बालिके, अगर ऐसे शरमैबू त योग कैसे कर सकबू? आपन दोनों हाथ खींच के ऊपर उठावा। ऐसन लागत बा ई ब्लाउज भी टाइट बा, एके भी उतार द। ऐसे रक्त संचार में बाधा उत्पन्न होखेला। चला एके भी उतार द। नाना बाबा, हम ब्लाउज ना उतारब। ना एकरा के उतार द। केहू कमरा में आ गइल तो? बाहर द्वारपाल बा, यहाँ केहू ना आ सकेला। चला उतारा। ना बाबा, उतारा। हमसे ना होखी। उतारा, एके उतारा। ना बाबा, हमरा से ना होखी। धैर्य रखा, सब होई, सब कुछ होई। चला। गुरुजी, एक मर्द मेहरारू रवा के दर्शन के अनुमति चाहताड़े। स्वामी जी अभी अल्पाहार में व्यस्त बाड़न, कुछ देर बाद उनके अंदर भेज द। स्वामी जी, लागत बा फिर कौनो दंपति संतान के चाह में रहुआ से आशीर्वाद लेवा की चाहता। ई दुनिया भांति भांति के लोगों से भरल पड़ल बा बच्ची। सबके अपने अपने कष्ट बा, नानक दुखिया सब संसार, और उनकर आपन कष्ट से मुक्ति मिले के जहाँ भी आस होला वो उनकर दर पर आपन माथा टेक देवेले। बस अब हमार अल्पाहार पूरा हो गई, उनका के बुलावा। स्वामी जी की जय हो। बाबा जी के जय होखे। आयुष्मान भव, सौभाग्यवती भव। स्वामी जी, रवा के बारे में सुन के बड़ी दूर से आइल बानी दर्शन खातिर। ई आश्रम में हमार उद्धार रवा के कर कमलों से ही होखे। बोला बच्चा, तहरा का कष्ट बा? हमरा से तू का चाहतड़? हम सुनले बानी स्वामी जी, रवा की यह आश्रम में कईगो निसंतान जोड़ आपके शरण में आइल बा, जौना लोगन के रौर आशीर्वाद पाके संतान सुख मिलल बा। हमार शादी के 3 साल से अधिक हो चुकल बा, लेकिन हमरे वंश के रोशन करे वाला चिराग नहीं मिला। बाबा जी, हम दुनिया के ताना सुन सुन के दुखी हो चुकल बानी। हमर घर परिवार के लोग हमरा के बात कह के परेशान करेलन। हमर सास हमके घर से निकाल के इनका दूसर ब्याह करे के धमकी देतड़ी। यदि हम मां ना बन पैनी
तो हम आत्महत्या कर ले। ना ना बालिके, आत्महत्या के बारे में सोचना भी पाप बा। जे भगवान तोहरा के इतना सुंदर तन, मन और वर दिले बाड़न, उहे तुहार गोद भी भरी हम। भले हम माध्यम बानी, लेकिन देवे वाला ऊपर वाला। कितना उच्च विचार बा रउआ। रउआ के दर्शन पाके हम धन हो गए नहीं कि राउर हमारा मार्गदर्शन करी। ये आश्रम के नाम स्वर्ग आश्रम ई खातिर रखल बा। यहाँ आवे वाला हर लोग के सब सुख सुविधा और आराम मिले। स्वामी जी, हम रउआ के और ये आश्रम के हमेशा कर्ज रहब जा। ठीक बा बच्चा, शाम में आके आपन औषधि ले जेह। प्रणाम। प्रणाम बाबा, प्रणाम। स्वामी जी, रउआ के आश्रम में एक फर्टिलिटी सेंटर भी तो चल रहा बा। एकर का उद्देश्य बा? हमरा पास ऐसन बहुत सा जोड़ा आवेलन जिनका जीवन में संतान के सुख न मिलला के कारण ऊ हताशा के भंवर में फंस जाएले। ऐसन लोगन के सुकून और शांति प्रदान करे खातिर हम राउर आश्रम में योग, साधना और व्यायाम के अलावा वैज्ञानिक तरीके से उपचार करके भी उनकर इलाज करेनी। हमार डॉक्टर्स भी उनकर नियमित रूप से उपचार करत रहेलन। स्वामी जी, पिछले 1 साल में राउर यहाँ निसंतान दंपतियों के संतान सुख मिल रहल बा, जिससे राउर आश्रम की लोकप्रियता बढ़ रहल बा। रवा कैसन लागता? अरे बड़ा बेतुका प्रश्न पूछला है तू बालक। अपनी सफलता से कौन खुश ना होला। हम जौना उद्देश्य के लेके चल रहल बानी, जब ऊ में सफलता मिली तब प्रसन्न भइल स्वाभाविक बाना। स्वामी जी, स्वर्ग आश्रम में उपचार के लिए कितना फीस रखल गईल बा? हमार संकल्प मानव सेवा के बा, व्यापार के ना। यहाँ श्रद्धालु आपन इच्छा से जौन दान पुण्य कर जालन, ओकरा के हम आपन आश्रम के संचालन के लिए स्वीकार करेनी। स्वामी जी, हम जाने के चाहतनी कि राउर जीवन की महत्वाकांक्षा का बा। ई तू अच्छा प्रश्न पूछला है बालक। इंसान अपनी जिंदगी में करे के बहुत कुछ चाहेला, लेकिन उपलब्धि के पतंग कब ले उड़ी कब कट जाई केहू न जानेला। ओकरा के त हवा के अनुसार चले के होखेला। फिर भी हमार ई हार्दिक इच्छा बा कि स्वर्ग आश्रम के शाखा विदेश के हर देश में होखे, और हम भारत में ही नहीं वरन विश्व के समस्त महत्वपूर्ण देशों में जन सेवा का अवसर मिल सकेला। स्वामी जी, हमरा दर्शक लोगन के कुछ संदेश देहल चाहता अब तक जवन भी स्वामी जी कहलन वो संदेश ही तो रहल, और कौन सा संदेश चाहिए? नमस्कार। नाही नाही बालिका, साधना करत समय आपन आसन नहीं छोड़े के। देख, आज ई आश्रम में तहार शुरुआत बा। हम तोहरा के आज ऐसन आसन और योग बताइब जो तोहरा के रोजाना करे के पड़ी। जी।
आसन पर बैठा। जी बाबा। बैठा। बालिके, साधना करत समय साड़ी ना पहनल जाला। जी उतार द, एकरा के उतार द। जी जी। देखे बालिके, हर काम खातिर अलग अलग कपड़ा होला। घूमे खातिर अलग, सोवे खातिर अलग, और शादी ब्याह में पहरे खातिर अलग। एहमे इतना शर्मैले के बाद का आवा, ई साड़ी खोल द। जी। उतार द। बालिके, अगर ऐसे शरमैबू त योग कैसे कर सकबू? आपन दोनों हाथ खींच के ऊपर उठावा। ऐसन लागत बा ई ब्लाउज भी टाइट बा, एके भी उतार द। ऐसे रक्त संचार में बाधा उत्पन्न होखेला। चला, एके भी उतार द। नाना बाबा, हम ब्लाउज ना उतारब। ना, एकरा के उतार द। केहू कमरा में आ गइल तो? बाहर द्वारपाल बा, यहाँ केहू ना आ सकेला। चला, उतारा। ना, शर्म आवेला हमके। कमाल करता रू बालिके, आपन सास के ताना से तुम मुक्ति न चाहता रू का? सोचा जरा, कल के अगर ऊ आपन बेटा के दूसर शादी कर देली त तहार का होई? बोला। नाना, नाना बाबा। हम पूरी तरह से जांच कैले बानी। दोस्त तहरा पति में बा, यही खातिर तोहरा के संतान के सुख प्राप्ति ना हुई। और अब ई काम हमरा के करे के पड़ी बालिके। हाँ, तो के ई कलंक से मुक्ति चाहिए ना? तो चला, ई ब्लाउज खोला। चला, उतारा। नाना बाबा, उतारा। हमसे ना होखी। उतारा, एके उतारा। नाना बाबा, हमरा से ना होखी। धैर्य रखा, सब होई, सब कुछ होई। चला।
हेलो। हम स्वर्ग आश्रम से सुचित्रा बोलतानी। मंत्री जी बाड़न? हाँ हाँ सर, स्वर्ग आश्रम से सुचित्रा जी के फोन बा। अच्छा सुचित्रा जी। हेलो। सर हम सुचित्रा बोलतानी। ओहो सुचित्रा जी, कहीं कैसे याद कैली? हाँ सर रहुआ की याद होगी, रहुआ स्वामी जी से वादा कैले बानी हमरा आश्रम के पास जोन 50 बीघा सरकारी जमीन खाली पड़ल बा उकरा के आश्रम के नाम करवा देब। सुचित्रा जी बिल्कुल याद बा, और ओकरे ऊपर कार्रवाई भी चला था। स्वामी जी एकरा खातिर 2-3 चेक भेज भी चुकल बाड़न। यदि एगो दोगो चेक और मिल जाई तो जमीन तो आश्रम के नाम हो ही जाई, समझला। स्वामी जी कहाँ बाड़न? 1 मिनट होल्ड करी सर, हम उन्हीं से बात करा देतानी। हाँ हाँ मंत्री जी, का बात बा? रवा के अबही चेक से मन भरल नहीं खे का? 2-3 बार तो आप चेक लेवे खातिर हमरे आश्रम आ चुकल बानी। कवनो बात नहीं, हम अबही राउर खातिर एक शानदार नाचत गावत चेक भेज देले बानी, और हमार दावा बा ओकर कैश होते ही रवा हमार काम फौरन कर दे। हब वकील साहब, इली फाइल रउआ चली। अब ही हमारा से केहू लोग मिले आवता। ठीक बस रउआ जाई। प्रणाम। के? हाँ मंत्री जी। स्वामी जी, अरे भाई मजा आ गई स्वामी जी। रउआ के चेक केस हो गए बा। अब 2 करोड़ के सरकारी जमीन राउर के हो गई। अरे अच्छा अच्छा, ला गरम गरम चाय पिया। थैंक यू। और सुनावा, तोहार पोस्टिंग कबले और कहाँ होके के उम्मीद बा? मालूम ना दीदी, अब जॉन होई देखल जाई। अरे देखा नहीं, हाँ इस स्वर्ग आश्रम वाले बाबा जी के प्रेस कॉन्फ्रेंस आ रहल बा। हम जौन फोन पे बतौले रहनी ना, हम इनकर आश्रम में जानी। इनकर दावा बा इनकर योग साधना और दवाई से गर्भवती होके के आसार बन जाला। अरे दीदी, कहाँ ये ढोंगी बाबा लोग के चक्कर में पड़ल रहे लो? अगर ये इलाज करतन तो डॉक्टर लोग के पूछत? ना नेहा, ये अपन तरीका से उपचार करेलन। वो तो ठीक बा दीदी, लेकिन न्यूज़पेपर, न्यूज चैनल आप देख ली ना, कितना ढोंगी बाबा लोग के बारे में बतावल जाला, और तो और ना जाने कितना काला धंधा में इन्वॉल्व रहेलन। ना नेहा, सब लोग एक जैसन थोड़े होखेलन। रउआ काहे पक्ष लेतानी स्वामी जी के? देखा नेहा,
कोई आदमी कैसन भी होखे, अगर वो हमने खातिर कुछ अच्छा करता तो हमने क्या और का चाहिए। लागत बा ई स्वामी तोरा के पूरी तरह अपना रंग में रंग ले ले बा। हमार बस चले दीदी त ऐसन स्वामी लोग के पब्लिक के सामने नंगा करके सलाखन के पीछे भिजवा दी। अच्छा बाबा जी के जेल में तू बाद में पहुँचैया। पहले तू कपड़ा बदल ला, तो हर जीजाजी आवते होखिए, फिर हमने के घूमे जाल जाई। ठीक बा ठीक बा? दीदी। गुरुजी, थानेदार साहब रवा से मिले के चाहता ठीक बा, उनकरा के आवत है। स्वामी जी प्रणाम, गोड़ लगा तनी। आई आई थानेदार साहब। ये बार तो बहुत दिन बाद आइल बानी, सब ठीक त बा? सब ठीक बा महाराज, रवा खातिर खुशखबरी लेके आइल बानी। अच्छा जल्दी बताई। पिछली बार लोहा के जौन थोक व्यापारी रवा पास पेट दर्द के इलाज करवाए आयल रहल हो न? हाँ, अब तो ठीक बा ना? हाँ ठीक तो बा महाराज, लेकिन उस ससुरे के न जाने कैसे पता लगिल हो कि फर्टिलिटी सेंटर में ओकर ऑपरेशन करके ओकर गुर्दा निकाल दियल गिल बा। अच्छा हुआ गुर्दा जौन मंत्री के साले के लगावल गइल बा। हाँ उहे, उ ससुरा FIR दर्ज कराए आयल रहे। अब का होखी? अरे रवा घबरात काहे बनी? हमरा होते हुए भला महाराज के खिलाफ FIR दर्ज हो सकेला। ससुर के धमका और दिले बनी, अगर भविष्य में FIR दर्ज करने के सोचलस तो साले के मटिया मेट कर दे। अब समझ में आयल कि सवेरे सवेरे काहे के तुहार SP साहब हमरा से चेक मांगत रहलन। ली काम हम कोई नहीं, आ चेक रवा SP साहब के दे देनी। थानेदार साहब, रवा चिंता काहे करतानी? तहरा के तो पता बा हमरा पास इतना मोटा चेक बुक बा, रौरा चेक आपके पास पहुंच जाई। एक अर्जी बा महाराज। राउर आदेश करी। महाराज, पिछली बार जो चेक रवा थाना भेजले रही ओहमे सब लोगन अपन हिस्सा ले रहनी, हमरा के का मिलल? हम चाहतनी चेक थाना भेजे के अलावा चेकवा हमरा यहीं मिल जाए। जैसन आपके इच्छा। देखा, थानेदार साहब को सैफाली जी के पास ले जा। घोषणा कर सकीले? हम प्रेग्नेंट हो गए नी? बिल्कुल। ओ बाबा जी, खुशी से कहीं हम मर न जाई। बाबा जी, आई लव यू बाबा जी, आई लव यू बाबा जी। बाकी चमत्कार कैसे भइल? अब तोहरा के आम खाइले से मतलब बा के पेड़ गिनला से। अब तू आपन घर जाकर आपन घर वालों को आराम से जाकर बता सकेलू कि तू माँ बने वाला बाड़ू। और आज ई अपनी अंतिम मुलाकात ह। ई बतावा, आज के ई अंतिम मुलाकात के यादगार ना बनाईबू? हाँ, काहे ना, आज के दिन हमारे जीवन में सबसे खास बा। बाबा जी, राउर कर्ज हम कैसे चुकाएब? बाबा जी, कैसे चुकाएब राउर कर्ज? हमके राउर कर्ज चुकावे के बा, हमके राउर कर्ज चुकावे के बा, हमके राउर कर्ज चुकावे के बा बाबा जी, हमके कर्ज चुकावे के बा बाबा जी,
हमके कर्ज चुकावे के बा। हमके कर्ज चुकावे के बा बाबा जी। अरे दीदी, हाँ दीदी केकर कर चुकावे के बा और कब तक सोवत रहबू? आपकी रिपोर्ट लेवे फर्टिलिटी सेंटर भी जाए के बा। उठा, तैयार हो जा। कितना प्यारा सपना देखत रहनी, सब सपना कैसन तैसन कर देलू। सपना में कर्जदार रहलू ना, सपना टूटल कर्ज भी छूटल। अब उठा, तैयार हो जा। जीजा जी आवे ओकरा पहले हम रिपोर्ट लेके आ भी जाइब। उठा जल्दी से। इली डॉक्टर साहब कब डॉक्टर मिली? साहब बैठल बानी, जाके मिल ली। थैंक यू। हम अंदर आ सके नहीं सर? थैंक यू। ई ली रिपोर्ट। ये रिपोर्ट तार हो? जी नहीं, ये हमारे सिस्टर के बा बाहर बैठल बाड़ी। देखो, तू खुद पेशेंट ना हो, यह से हम तारा बतावत नहीं। जी ये पेशेंट माई ना बन सकेले। जी देखी, आम भाषा में बतावत नहीं कि इनकर बच्चादानी के छेद बंद बा, यह से इनका लड़का ना हो सकेला। ता ई कबो माई ना बन सकेली? देखी, आज के युग विज्ञान के युग बा। विज्ञान के युग में कई बड़ा बड़ा चमत्कार हो रहल बा। यह से ऐसा ना कहल जा सकेला कि इनकर माँ बनना असंभव बा, लेकिन मुश्किल जरूर बा। ता डॉक्टर साहब ये मुश्किल के आसान कैसे करी? देखी, पहले इनकर एक छोटा सा ऑपरेशन करे के पड़ी, हाँ। जेकरा से बंद नली खुल जाई। किंतु एकर बाद भी 10 से 15% चांस बनी। केवल 10%? ओसे का फायदा? हमरा हिसाब से एक ही उपाय बा जे कारगर सिद्ध हो सकेला। और वो का उपाय बा? इनका ऊपर हमरा टेस्ट ट्यूब बेबी पैदा करे वाला फार्मूला आजमाए के पड़ी, जे बहुत महंगा होई। लगभग का कीमत होई ओकर? करीब 3 लाख रुपया। 3 लाख? एकर का गारंटी बा डॉक्टर साहब कि 3 लाख रुपया खर्च कैला के बाद भी ई फार्मूला सक्सेस होई? ना, फिर तो 90% चांस हो जाई। आप 2-1 दिन में सोच ली, फिर जैसन दवा निर्णय ले वैसन कर ले। ठीक बा डॉक्टर साहब, हम 2 दिन में सोच के बता देब। थैंक यू। डॉक्टर साहब बाड़े, अंदर बाड़े। हेलो। बैठो। आवा आवा श्याम साहब। स्वामी जी नमस्कार। नमस्कार। हम सुचित्रा बोला तानी। बोला डॉक्टर, का काम बा? सुचित्रा जी, स्वामी जी के बता दे, जैसा वो चाहत रहनी वैसन हो गिल बा। मतलब? सरला वाला केस में
वैसे तो मामूली से ऑपरेशन करे की जरूरत रहला, लेकिन हम ओकर पति के बता देले बानी कि टेस्ट ट्यूब से ही तार पत्नी गर्भवती हो पाई, जेकरा में 3 लाख रुपया के खर्चा आई। गुड, वो मान गई। हाँ, मान भी गिल बा और 3 लाख के चेक भी दे गिल बा। चेक हम भेजवा रहल बानी। शाबाश डॉक्टर, तू 10-15 दिन में कौनो न कौनो मुर्गा जरूर फंसा लेला। स्वामी जी बहुत खुश होखी हैं। अरे हमसे कहाँ प्रसन्न हुई नहीं स्वामी जी, उनका के तो तू ही खुश कर पाएलू। जहाँ तू उनकर गोद में बैठलू, उनका चेहरा हरहरा जाए। चुप रहा। डॉक्टर साहब आ गए नी। कैसन तबीयत बा इनकर? पहले से बेहतर बा, काफी देर से सोवत आ रही। कोई बात नहीं है, सोई दी इनका के। हाँ, शाम में इनका के घर ले जा सके। वैसे हमार तरफ से सारी कार्यवाही पूरा हो चुकल बा जी। और हमरा विश्वास बा कि सब कुछ अच्छा ही होई। लेकिन फिर भी कोई तकलीफ हो तो हमरा के बताई। जी बिल्कुल। डॉक्टर साहब, जी, वो स्वामी जी से मुलाकात हो जाए का? इस समय तो साधना पे बैठल हुई हैं। काहे, का बात बा? हाँ, ई हमार सहेली बाड़ी। हेलो। बाहर देश से आयल बाड़ी, इनका के उनसे मिले के बा। हाँ, शाम में मिलवा दी ना इनका के। वैसे का समस्या बा इनका? ना ना ना, प्रॉब्लम कोनो नहीं खे। बस का है कि इनके भाई से बात भइल रहल ता वो बतौले रहले कि स्वामी जी के कोनो प्लान बा न्यूयॉर्क में आश्रम खोले के। हाँ हाँ, बात तो सही। बस वही के बारे में बात करे के बा। ठीक बा, शाम की आरती के बाद इनकर मुलाकात फिक्स करा देता नहीं। अच्छा ठीक बा, थैंक यू डॉक्टर। थैंक यू। धन्यवाद। शांत हो जाई, शांत हो जाई। अब मंत्री जी आ गईली तो रउआ लोग के हर समस्या के कोनो न कोनो उपाय जरूर निकल आई। प्यारे शहरवासियों, जब से सुनले बानी हमारा एरिया से 2 बार 2 लड़कियां गायब हो गइल बा, हम बहुत चिंतित बानी। हम थाना इंचार्ज के आदेश दे देले बानी, हमनी के हर कीमत पे बच्चन के ढूंढे के बा। भाई लोग, रौर लोगन के गम हमार गम बा। हम रउआ लोगन के विश्वास दिलावतानी, जब तक बच्ची लोगन के पता ना चल जाई तब तक हम अन्न के दाना के हाथ भी ना लगाई। गुरुजी, दूगो जौन अरब से शेख आवे वाला रहलन सन, ऊ आगेल बाड़न। हाँ हाँ, स्वामी जी कब से उनका रात देखत आ रहन। बुला ला उनके। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। नमस्कार शेख साहिबान। नमस्कार। पंडित, तू तो बहुत बड़ा आश्रम बना के बैठल बाड़ा, बहुत नाम बात हार। हम तो सोचले रही कि तू कोई छोटा सा मंदिर लेके बैठल हो। यहाँ के लोग तारा भगवान जान के पूजेला। ई ता राव लोग के आशीर्वाद बा। तारा एजेंट के हम ऑर्डर दिले रहनी, मिलल? हाँ हाँ सर, रहुआ के ऑर्डर मिल गई बा। रहुआ के पार्सल तैयार बा। कितना पार्सल बा? 4। लेकिन हम तो 8 पार्सल के ऑर्डर देले रहनी। देखी, अब वही तो हमार डील के शुरुआत भइल बा। अब जाना नहीं कितना रिस्क बा। अब वही 4 ले जाई, बाकी हम भिजवा दे। कमाल बा। रौर के एजेंट बोलस एक लड़की के 5-5 लाख रुपया ले। हमरा के कबूल बा, फिर भी 4 गो के ही इंतजाम भइल बा। ई बार तो रवा लोग 4 गो ले जाएं, बाकी के हम खुद पहुंचा देब। रवा लोग के बार बार आइला के जरूरत ना पड़ी। रउआ के मालूम हमरा मुल्क में औरत का कितना जरूरी बा। हाँ हाँ, रहुआ निश्चिंत रही, हम बहुत जल्दी आपका ऑर्डर पूरा कर देब। स्वामी, हम रउआ के मुल्क में आईनी, हमरा खातिर ना करबा? हमरा के रौर के 2 लड़की बहुत पसंद आइल बा। शेख साहब, ई दोनों तो हमार पर्सनल प्रॉपर्टी बा। ई तो हम रवा के ना दे पाए। रवा के एकरा से भी अच्छा माल देता नहीं हम। कहाँ गिलन स्वामी जी? अरे थानेदार साहब, रवा ए समय आपके तो पता बा स्वामी जी ए समय संध्या में बैठल रहेलन और वो केहू से ना मिलेलन। हमरा मालूम बा, हमरा पास
स्वामी जी के नाम गिरफ्तारी वारंट बा। का? हाँ हाँ, गिरफ्तारी वारंट बहुत खुराफाती कर लेलन हुआ के। अब उनके दिन बदले वाला बा। ऊ जे अरब के शेखवन के जौन यहाँ के लड़की सब बेचले रहे ऊ पकड़ल गइल बाड़ी सन और ऊ सब स्वामी जी के नाम भी ले ले बड़ा सन। अब हमनी के कुछ वो ना कर सकते। नहीं नहीं, ऐसा मत करी, गजब हो जाई। स्वामी जी का इतना बड़ा साम्राज्य पल भर में धराशायी हो जाई। अब हम कहाँ तक आड़े आई और तू कौन ले साथ देबो उनको? नहीं नहीं थानेदार साहब, कुछ करी न तो हम सब बर्बाद हो जाई। तू इतना चिंता काहे करता रू? स्वामी जी से भी तारा मिलत रहल, वो हमहू तारा दे सकीनी। हाँ, तानी लोगन के बचाए खातिर कोई न कोई रास्ता हम जरूर निकाल ले। हमरा कहीं ना, स्वामी जी के भी बचावे के कोनो रास्ता अगर रहुआ निकाल सकेनी, हम रहुआ के हर इच्छा पूरी हम कर देब। मजबूर बनी। वैसे स्वामी जी के प्रति आप लोगन के श्रद्धा भक्ति देख के हम बड़ी प्रसन्न बनी। स्वामी जी से पुराने संबंध के देख के इतना हम कर सकिनी कि हम स्वामी जी के पुलिस के जीप में ना बैठे देम। हम अपन दोनों हवलदारवन के इहे छोड़ के जात बनी। जब स्वामी जी आस तो आप तीनों अपन गाड़ी में हमार हवलदारन के साथ आ जास। एहमे केहू प्रकार के गड़बड़ी होखल तरवा जाने नी, एह के अंजाम बहुत बुरा हुई। बुझाइल? स्वामी जी, जब तक हमार गोद नहीं के भर जात ना, हम रउआ के छोड़ब ना। हम तहार गोद भर के ही रहब बालिके। इही में हमके चाहे कितना भी समय लग जाए। यू आर सो स्वीट स्वामी जी। अच्छा स्वामी जी, एगो बात कही। बोला बालिके। रउआ लगे इतना पैसा बाटे, फिर रउआ ऐसा साधु के जैसन काहे रहनी? हम कुछ समझनी ना बालिके। हमार कहे के मतलब बा कि रउआ अपनी बाल कटवा के फिल्म स्टार जैसन रहल करी ना। फिल्म स्टार्स खुद हमरा पास आशीर्वाद लेवे आवेलन बालिके। बाकी वो खुला हवा में सांस तो लेवेलन और रउआ बानी के बस अपन जीवन एक ही कमरा में बितावतानी। हाँ, ई बात तहार सही है बालिके। तनी सोची, रउआ और हम खुला सड़क पर मोटरसाइकिल पर लॉन्ग ड्राइव खातिर जाई तो कितना मजा आई। का भेल स्वामी जी? कुछ नहीं बालिके। गुरुजी, सोम सिंह जी आपसे प्रवेश की अनुमति चाहता नहीं। हाँ, उनका के आवेदा। गोड़ लागता नहीं स्वामी जी। आई सोहन सिंह जी। आप जब भी आवनी कुछ न कुछ खुशखबरी लेके जरूर आवनी। इहे खातिर आपके आइल हमरा के बहुत अच्छा लागेला। सब आपके आशीर्वाद बा स्वामी जी। तब बोला, आज आपके आइल
कैसे होखल? आज के खबर सुन के आप खुश जरूर हो खब। अपन 1 करोड़ के हीरोइन लेके जहाज जौन मुंबई पहुंचल, उनकरा से अपन पूरा माल सही सलामत गोदाम में पहुंचा दिया गइल बा। शाबाश, ई तो बहुत अच्छी खबर हो। एकरे अलावा स्वामी जी, ई मुल्क में जौन जौन पान वाला के पास अपन माल जाला, उनकरा तक भी सही सलामत माल पहुंचा दियल बा। शाबाश, तू बहुत काम के आदमी साबित हो रहल बाड़ा सोहन सिंह जी। सब राउर के आशीर्वाद बा स्वामी जी। आपके निर्देश अनुसार इस सारा मुल्क में हीरोइन के नेटवर्क फैला के हमन के अपन काम करतनी और केहू के कानो कान तक खबर नहीं खे। और हाँ, जौन जौन पान वालन के हमनी के माल सप्लाई कैले बनी, उनकरा के स्पष्ट निर्देश बा के बिना जांच पड़ताल के केहू के भी माल ना दे, ताकि अपना के भविष्य में कोनो खतरा ना होखे। हम आपसे बहुत खुश बानी सोहन सिंह जी। अब की बारी विदेश में हमार आश्रम के कोनो शाखा खोलल जाई तो ओकर हेड हम आपके ही बना दे। आपके आशीर्वाद स्वामी जी असही मिलत रही तो अपना काम के हम यही तरह अंजाम देते रह। 1 करोड़ रुपया एडवांस बा। ओह, शाबाश शाबाश। एकरा के संभाली। हम चलत तानी। आयुष्मान भव, आयुष्मान भव। हुकुम, बाहर कुछ लोग आइल बा जे राउर खिलाफ नारा लगा रहल बा। वो आपसे मिले के चाहता। देखत नहीं की हुकुम खाना खा रहल बाड़न। बाहर कौन लोग बा? उनकरा नेता के बुलावा। मंत्री जी वादा कर ले रहे हैं, हमार बच्ची को ढूंढने में पूरा जान लगा दिए हैं, लेकिन आज तक लड़किन के कोनो पता ना चला। देखी, मंत्री जी खुद बेहद चिंतित बानी। तहुआ के याद बा वो दिन कहले रहलन, जब तक बच्ची लोग के पता ना चल जात तब तक अन्न के दाना ना छुअब। और तब से लेके आज तक ई अबही अन्न के छुअले तक नहीं खी। फल और सूखा मेवा खा के ही गुजारा करतनी। आपके मालूम बा ई का कुछ ना कैनी, बहुत से कड़ा कदम उठौले बानी। थानेदार के अलावा पुलिस के बहुत से हवलदारन के सस्पेंड करे के कार्रवाई चलता। हम लोग अखबार और टीवी चैनल पे भी बच्चन के विज्ञापन दे देहनी और उनकरा के ढूंढ के लावे वाला के 1 लाख के इनाम भी घोषित कल गइल बा। हर एरिया के गुंडन के और बदमाशन से भी संपर्क साधल जा रहा। पर काम तो होते होते होला ना, तो सही हल्ला करे से बच्चा थोड़ी आ जाई हैं। आए आयुष्मान भव। आई, ये होटल में वो लोग राउर इंतजार कर रहल बा। ये सब का चल रहल बा स्वामी जी? आखिर रहुआ काहे कुछ बोलत नहीं खी? ये हम कहाँ गल बानी? बालिके, हमरा से मिले खातिर यहाँ एक फॉरेन डेलीगेशन आइल बा, जौन यही होटल में ठहरल बा। हम वही से मिले खातिर आइल बानी। लेकिन थानेदार साहब हमके कुछ और कहले रहनी। ये तो हमके डेरा देले रहना। हाँ हाँ बालिके, तू लोगन से मिले से पहले हमारे इनसे बात भइल रहल। इहे खातिर हम चुपचाप तोरा साथे यहाँ चल आईनी। तो फिर थानेदार साहब रहुआ हमरा से झूठ बोलनी? काहे कि हम देखे के चाहत रहनी कि तू स्वामी जी से कितना प्यार करेलू। भगवान ना करस कभी बुरा वक्त पड़े तो स्वामी जी के साथ तो ना छोड़ देबू।
तू कहावत सुन ले होबू, जब जहाज डूबेला नु तो सब अपन जान बचावेला, कोई केहू के साथ ना देवेला। आखिर हम तो हमेशा स्वामी जी के साथ ही रहे। अच्छा तो रहुआ हमार परीक्षा लेत रहनी? जी हाँ। तब फिर का पहुनी? हम ही पहिनी, तू तो स्वामी जी के सच्चा भक्तिन बाड़ू। बुरा वक्त अइला पर तू स्वामी जी के खातिर अपन जान भी दे सकेलू। अच्छा ठीक बा, अब तू आराम करो, हम उन्हीं के बुला के लावतनी। जैसे रवा मिले आइल बनी। कितना लोग बाड़ा डेलीगेशन में? कोई खास ना, 2 पुरुष 1 महिला। हमारे उच्च अधिकारी के फोन आयल रहल ह, उ लोगों के सुरक्षा की व्यवस्था खातिर, यह से हम उन्हीं लोग के आश्रम ले जाए खातिर यहाँ बुला ले बानी। लेकिन निश्चित रूप से उन लोगन आश्रम देखा के चाहतारन। बातचीत के बाद वहाँ के प्रोग्राम बना ले। चिंता मत करो, रिलैक्स, हम उन लोग के बुला के लाने तनी। हेलो पुलिस ऑफिसर, हाउ आर यू? हम ठीक बनी सर। तू तैयार बड़ा मिले खातिर स्वामी जी से, मिस्टर रोड्रिक्स? Oh yeah, you're ready. Hey, come on guys. ओके। Meet Mr. Gilbert. हेलो। हाय। Miss हाय। Ruby. हेलो। Come with me. श्योर। ई हवे स्वामी जी, हेलो। चित्रा, हेलो। रोड्रिक्स, प्रणाम। गिलबर्ट प्रणाम। और रूबी। आप लोगन के भारत आके कैसन लागत बा? बहुत अच्छा, ठीक है लागता। अरे रहुआ भोजपुरी जाना तानी? ओ अच्छा तरह से। दरअसल हमार बाबूजी न्यूयॉर्क में बाड़े और हमार माई छपरा के हई। त मने हम एगो मिक्स भारतीय हई। फिलहाल हम उहे कंपनी में नौकरी करतानी जेकर मालिक के रवा स्वर्ग आश्रम न्यूयॉर्क में खोले खातिर कहले रहनी। हमार स्वामी जी के जीवन के सबसे बड़ा महत्वाकांक्षा बा कि उनके स्वर्ग आश्रम की शाखा सभी देश विदेश के शहर में होके। पहले इहे लोग के आए के प्रोग्राम रहल हा, लेकिन ये लोग भोजपुरी ना जानेला, हमरा इनके साथ आवे के पड़ल। आई डोंट नो। सुनिए हमार बात स्वामी जी, अब हम राउर आश्रम देखे के चाहतानी, उनकरा काम के हम देखे के चाहतानी और हम चेक करे के चाहतानी। हाँ, काहे नहीं। हम लोगन योग साधना से लोगन के बीमारी के ठीक करे के प्रयास करेनी और मेडिसिन से टेंशन से दूर करे के उपाय भी हम ही बतावेनी। हमार ख्याल से ई लोग के कुछ समझ में नहीं आत। रवा कहीं तो हम इनका के जयपुर घुमाए ले जाए। अरे हाँ, ई तो बढ़िया बात बा। या ठीक बा, तो हम इनका के ले जाते नहीं। चलो मर्दे। स्वामी जी, हमरा लागता रवा हमसे अकेले में बात करे के चाहतानी। आपके नजर बड़ा पारखी बा। तू तो हमरे मन के बात समझ गईलू, लेकिन घबराई ना। ई बालिका हमरे शरीर का एगो अंग है, हम एकरा के सामने कोनो भी बात कर सकेनी। वैसे भी स्वामी जी शाम के आरती के समय हो गईल बा, हम आरती करे जात आनी। तब तक रहुआ रूबी जी से बात कर ली। ठीक बा बालिके, जैसन तू उचित समझा। नमस्कार। चली हम लोग भी हमार कमरा में चला, वहीं आराम से बात होगी। हाँ, शायद यह उचित रही। स्वामी जी, रवा दारू पियते हो कब? नहीं, तौबा तौबा। लेकिन रवा के आँख तक कुछ और ही कह रहा हा। अखियां तो तोहार भी बोलता। Kiss me, kiss me. Touch me, touch me. Kiss me, kiss me. जलवा दिखा दे, ये दिल लुटा दे, तुझे कहबो नैना बिछा दे महा। जलवा दिखा दे, ये दिल लुटा दे, तुझे कहबो
Touch me, darling, touch me. Kiss me, darling, kiss me. Touch me, darling, touch me. देखला हमर सुंदर बदन, दूर ना जाई हो तू, दूर ना जाई हो तू। आज हमरा के बहिया में भरला, काहे सतावेला तू, काहे सतावेला तू। काहे बा ई दूरी, का बा ई मजबूरी, हमरा में का बा कमी, मी मी मी। Kiss me, darling, kiss me. Touch me, darling, touch me. Kiss me, darling, kiss me. Touch me, darling, touch me. सहारा बिन अब एक पल भी हमरा चैन ना आवे, चैन ना आवे। काहे ना बुझला तू दिलवा के बतिया, कैसे बताई तो के, कैसे बताई तो के। हम ताहर लैला, तू हमर छैला, तारा खातिर हम बनी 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 बनी। Kiss me, darling, kiss me. Touch me, darling, touch me. Kiss me, darling, kiss me. Touch me, darling, touch me. हमरा से भी अब कैसन शरम बा, जुल्फों में खो जा हमार, जुल्फों में खो जा हमार। जे तारा दिल में बा हमके बता दा, हमरा जे हई हम तहार, हमरा जे हई हम तहार। मस्ती में जीला, नैनन से पीला, हम भरल दारू हई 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 हई। Kiss me, darling, kiss me. Touch me, darling, touch me. Kiss me, darling, kiss me. Touch me, darling, touch me. जलवा दिखा दे, ये दिल लुटा दे, तू जे कहबा नैना बिछा दे। मनवा भी डोलाता, दिलवा कुछ बोलाता, धड़कनवा काहे थमल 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 थमल। Kiss me, darling, kiss me. Touch me, darling, touch me. Kiss me, darling, kiss me. Touch me, darling, touch me. Kiss me, darling, kiss me. Touch me, darling, touch me. Kiss me, darling, kiss me. Touch me, darling, touch me. अब तो हमार आँख में कुछ तो दिखाई दे बना। हाँ, अब तो तोरे आँख में बहुत कुछ दिखाई दे रहल बा। तोहरे तन के खूबसूरती हमार होश उड़ा देहलस। तो हमरा के अपन हमराज बना लीना। हम सदा सदा खातिर रवा के होवे के चाहतानी। रवा से एक बात पूछी? हम्म, का रवा के भजन कीर्तन से काम चल जाला
तू तो जनबे करेलू रूबी, मेहनत के कमाई से आज आदमी 2 जून के रोटी भी ना कमा सकेला, और फिर हम तो इतना बड़ा साम्राज्य असहीना खड़ा कइले बानी। ता काका करेली रहुआ? तू ई न समझी है कि हम शराब के नशे में बोले तानी। आज के हु आदमी से कोनो काम करावे खातिर के उनकरा के पास लड़की भेजे के पड़ेला, तब जाके कहूँ वो आदमी आइसक्रीम की तरह हमरा कदमों में आके गिर जाला। हमार भी एक प्रेमिका रहल, लेकिन उ उल्टा एगो पैसा वाला के चक्कर में आके हमार सच्चा प्यार छोड़कर चल गई। और उ दिन के बाद से हमरा के दुनिया की सारी औरतन से नफरत हो गई बा। वह दिन के बाद से हम दुनिया के सब औरतन के नंगा करके उनकरा में हम अपन प्रेमिका के छवि देखेनी। और काका काम करेली रहुआ? पूरा देश में सेक्स रैकेट चलावेनी, और अरब के सौदागर के हम 30 लाख में अब ही ने 4 गो लड़कियां बेच देले बानी, और उनकरा से 10 के ऑर्डर और मिलल ह। ई देश के अफसर और नेता साला असही भूखा बेड़िया बाड़न। उनकरा के सामने औरत के जिंदा मांस फेंक के उनकरा से चाहे जौन काम कराला। आज बड़ बड़ धुरंधर हमरा पांव छुवेलन, हमरा आगे नाक रगड़ेलन, और हमसे मुंह मांगा दाम देवे खातिर लालायत रहेलन। यही चीज के हम फायदा उठावतनी। ई जनता इतनी भोली बा कि हमार पैर छू के हमरा के दान भी देले और हमके सर आंखों पर भी बिठावे ले। गुरुजी दोई को लेकी जौन आपन नाम नेहा और सबीना बतावतारी, प्रवेश के अनुमति चाहतारी। ठीक बा, आवेदन का के। नमस्कार स्वामी नमस्ते जी। स्वामी सदा जी। सुखी रहा देवी लोग। बैठा। राउर आश्रम बहुत ही अच्छा बा स्वामी जी, हमके यहाँ आके बहुत ही अच्छा लागल। हमार भैया न्यूयॉर्क में रहलन। हाँ, हम जानेला वाली के। अब तू ही लोग हमारे बारे में उहाँ बताइबू, जौना के हमके वहाँ आश्रम खोले के अवसर मिली। बिल्कुल ठीक कहनी स्वामी जी। ई सारा रिपोर्ट तैयार कर लेली बिया, और राउर आश्रम के जितना भी संस्कार बा हम कैमरा में कैद कर ले बानी। रहुआ चाही ता देख भी सकतानी। एकरा से फायदा ई हुई कि जौन भी काम रह गइल बा हम ओके जोड़ दे। हाँ हाँ, तो लाई हम देख ले तोहार सीडी। ई लीही, एकरा अपन सीडी प्लेयर में लगवा दीही। तू ई न समझी है कि हम शराब के नशे में बोले तानी। आज के हु आदमी से कोनो काम करावे खातिर के उनकरा के पास लड़की भेजे के पड़ेला, तब जाके कहूँ वो आदमी आइसक्रीम की तरह हमरा कदमों में आके गिर जाला। और का काम करेली रहुआ? पूरा देश में सेक्स रैकेट चलावेनी, और अरब के सौदागर के हम 30 लाख में अब ही ने 4 गो लड़कियां बेच देले बानी, और उनकरा से 10 के ऑर्डर और मिलल ह। ई देश के अफसर और नेता साला असही भूखा बेड़िया बाड़न। उनकरा के सामने औरत के जिंदा मांस फेंक के उनकरा से चाहे जौन काम कराला। ई जनता इतनी भोली बा कि हमार पैर छू के हमरा के दान भी देले और हमके सर आंखों पर भी बिठावे ले।
चलो। घबराई ना स्वामी जी, ये आपन ही लोग बाड़े। रवा तो इनका जानत हो खब। स्वामी जी और रवा की जानकारी खातिर बता दी, फॉरेन डेलीगेशन से जौन लोग आयल रहलन वो हमरा ही भेजल रहल। रवा जैसन सातिर इंसान के पर्दाफाश करे खातिर हमरा ये सारा नाटक करे के पड़ल। अब जेल में जाके चक्की पीसी। चला यहाँ से। ऐसन साधु संतन पर कैसे करे विश्वास, इनकर काला कर्म से जग के भइल विनाश। न जाने का होई जगत के का होई, न जाने का होई जगत के का होई। स्वामी जी, स्वामी जी, कहल जाला कि एक अच्छा तैराकी हमेशा डूबेला। का कभी रवा सोच ले हो कि रवा जेल के भीतर चक्की पिसाओ? हर बुराई के अंत एक ना एक दिन तक जरूर होखेला। राउर काली कमाई और काला कारनामा उजागर हो चुकल बा। जेहनी के रवा ठगनी और जेहनी के रवा शोषण करनी, का उन लोगन के प्रति राउर कोई सहानुभूति बा? सहानुभूति तो बटले बा, लेकिन हमरे देश का जनता इतनी भोली भाली बा कि उ धर्म के नाम पे कुछ भी करे के तैयार हो जाले। ऐसन अंधविश्वास ही शोषण और ठगी के जन्म देलन। अब त लोगन के शोषण और ठगी से मुक्ति मिल जाई। एक हमके अकेला गिरफ्तार करे से का होई? ई देश में हमरा जैसन हजारों ढोंगी साधु जनता के धार्मिक भावना के साथ भांति भांति के खिलवाड़ करत रह। उन लोगन के भी गिरफ्तार करे के चाहिए। ऐसन ढोगी लोग के कारनामा अगर यही तरह चलत रही ता इस देश के जनता धर्म के प्रति आस्था के खत्म कर दी। हाँ, 2-4 लोग जौन वास्तव में धर्म और सुसंस्कार के प्रचार प्रसार कर रहल बाड़न, उनके प्रयासन के न केवल धक्का लगी वरन इस देश से आध्यात्म और सुसंस्कृति के नामो निशान मिट जाई। हम ईश्वर से प्रार्थना करब कि वो हम जैसन ढोंगी साधुवन के सद्बुद्धि दें, जौना से ई देश में धार्मिक भावना के हनन ना हो।